महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थिती लेंडी तरंगग्रस्त अठरा मागण्यांसह जैनुद्दीन पटेल यांचा रावणगाव ते मुंबई असा मोर्चा रावणगाव आणि मुखेड येथील लेंडी प्रकल्पात हजारो शेतकऱ्यांनी आपली जमीन गमावली नांदेड प्रशासनाने अतिवृष्टीमुळे बाधित कुटुंबांना आर्थिक मदत दिली नाही या विविध अठरा मागण्यांसाठी रावणगाव येथील जैनुद्दीन पटेल यांनी रावणगाव ते मुंबई असा मोर्चा काढला आणि एक नोव्हेंबर रोजी मुंबई असा मोर्चा अठारह सह पाई निकाल चाहे संगित है महाराष्ट्र टूडे मराठे ब्यूरो रिपोर्ट उदगीर मैं जैनुदीन रावण गाँव तालुका मुखेड़ जिला नंदर हमारे यहाँ राव, को हो रहा है लेकिन जो शासन है उसके लिए हमारे न्याय देने के लिए अभी तक पीछे अड़तीस साल हुआ हमारे तालाब को तो भी हमारे शासन अभी देने दे, दे रहा दे रहा नहीं है और उसके बाद तुम्हारा हमारे जो पांच छे घर थे पांच घर हमारे भू सम्पादन नहीं करते हुआ हमारे पूरा जमीन दोस्त कर दिए तालाब का पानी रोकने की वजह से और वो जो गलती करे वाले हैं अपने साथ, उनको निलंबित करो और जो हमारे अठारह मांगना है उनको दिए वाले अठारह मांगना कुछ लेटर नहीं आया और जिला जो प्रशासन है जिला जो शासन है जिला शासन वो हमारे काम करने के लिए तैयार नहीं है तो बात करने को तैयार नहीं है इसलिए हमने ये पवित्र लिए वाले है कि हम चलते हुआ अब हमारे न्याय कौन दे रहा तो मुख्यमंत्री साहब देंगे इस वजह से हम रावण गाँव से होते हुआ हम चलते निकले इक्कीस तारीख को निकले है वाले वाले आज हमारा यहाँ दूसरा दिन है हमारे उदगीर शहर के अंदर मुख्यमंत्री साहब आदरणीय राज्यपाल साहब और भी मुख्यमंत्री साहब को हमको मिलके हमारी जो कहानी है हमारे दुख भरी जो कहानी है हम उनके पास ये करके हमारे मांगने के लिए हम मान्य करने के लिए हम जा रहे हैं रावण तालु मुखेड़ मुखे तालुक से होते हुए कैसे जाएंगे उदगीर उदगीर से होते हुआ हम लातूर जाएंगे लातूर से होते हुआ बारसी कुरुदारी फिर तुम्हारा इंदापुर फिर पुणे पुणे के बाद हमारा मुंबई रहेगा सफर तो मंत्रालय मेरे साथ अभी आठ लोग हैं उसमें तीन महिला है बाकी कुछ युवा है और मेरे पैंसठ साल उम्र हुए सो है और हम चल रहे हैं तो हम कल इकतीस तारीख इकतीस दस दो हजार पच्चीस को निकले हम आम्हाला जागा दिली काय नाही आता लोकांच्या घरी राहलो इतके आता कसा करा काय नाही बघा हा सांगा तुम्ही आता काय बी नाही करा नाही काहीच नाही आपल्या आपल्या लोकांची मदत भेटलेली आहे आम्हाला कोणाचीच नाही मदत भेट आम्हाला कोण रुपये पण दिले नाही आम्हाला फक्त जे असे माणसं हे भाऊ आम्हाला फक्त आम्हाला साड्या ते आणलेल्या आम्ही एका साडीवर निघालेले आमचे सगळं संघ वाहन सगळं निघून गेलेले काही नाही आमच्याकडे आम्ही पण म्या पण गेले होते मात्र आम्हाला एक चार पाच लेकर काढलेले आहेत मग त्याच्यामुळे आता काही कोणाला सरकारला काही कळाव की नाही कळाव त्याने येऊन तरी म्हणायचं होतं की पण हे काय झालं कसं झालं काहीच नाही खासदार आलं